संगवारी मन ला राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़। तो स्वागत है यार आज के न्यू ब्लॉग वीडियो में, ठीक है। तो आज के ब्लॉग वीडियो कौन से टॉपिक में होने वाले, तेला तो आप मन थंबनेल में देख के समझ गए हो, ठीक है। और लाइटिंग एक से दे दो यार, अभी कि ना स्कूल से आया हूँ तो का बोलथों ओला, देख सकते हो अभी मौसम आज के पूरा ये दिखत पूरा करिया करिया, देख सकते ना। लाइट ला चालू कर दूँ, चकमिकात घलो होही, ठीक है आप मन ला। तो अभी स्कूल से भी आवत संगवारी हो, ठीक है, घर आया हूँ अभी मैं, हाँ। तारा वारा लगे घर में, खोले लगी अभी। और मैं आता अपना रूम में, फाइनली करिया करिया दिखत हूँ, ठीक है। पंखा चालू हो गया, ठीक है। आप कैसे दिखा, ठीक है, कमेंट बॉक्स में बताओ। स्कूल से आओ ना बाइक में, तो ठंडा के मारे ना हलवा नाइट हो गया। वो चेहरा देख के लगत भी हो यार, सर्दी जुकाम पकड़ लेना, अजीब से लगत हो, ठीक है। तो बिकट दिन हो गए अभी वीडियो नहीं आया, तो तेकर लिए आप मन ला दिल से माफी चाहत हूँ, क्षमा करो, ठीक है। अब कुछ कारणवश नहीं आती संगवारी हो वीडियो वगैरह, अब काबर नहीं आती पूछहू ता बताऊँ, बताए करो भी ना, ठीक है। संगवारी हो, बात ऐसे है कि मैं है ना एप्लीकेशन मन ला हाइड करके रखूँ, ठीक है, पासवर्ड में हाइड करके। तो हाइड करके रखे रहा हूँ जी। अब हाइड करे रहो ना तो मैं पासवर्ड भुला गया। पहली नंबरिंग में रहिस हे, नंबर ला चेंज करके मैं करूँ आइकन में करे हो, तो आइकन में ना पासवर्ड भुला गए रहो 2 दिन से। अब मैं कहता हूँ कैसे करे जाए, तो मोबाइल रीसेट मारे लगी रहिस हे। मैं कहता हूँ रीसेट तो मारो नहीं कि ना, मतलब मारो कि सोच डरे रहो, लेकिन मैं कहता हूँ भगवान ऊपर आस्था है संगवारी हो, विश्वास है तो पूरा हो सकते ना। एक लोटा जल के कमाल मोर सबो समस्या हल हो गए संगवारी हो, ठीक है। मतलब भगवान ऊपर दिल से बोलबे ना, जरूर सुनथे यार, ठीक है। आप मन कोई भी का बोलथों ओला इच्छा वगैरह होही ना, तेला मात्र भगवान में एक लोटा जल लगाया करो, ठीक है। शंकर भगवान में विश्वास रखे करो यार, कोई भी भगवान ला मानो आप मन, हाँ, ठीक है। लेकिन दिल से चाहू ना, हमेशा मिलही आप मन ला, ठीक है। तो वैसे भगवान ऊपर आस्था बने रहिस मोर, अउ भगवान जी ला कहे मैं दिल से मांगे हो शंकर भगवान जी ला, ठीक है। ऐसे सब भगवान ला मानता हूँ मैं, लेकिन खास करके शंकर भगवान जी ला मांगे मैं दिल से, ठीक है। तो मोर मन्नत पूरा हो गए। और पासवर्ड फाइनली ना कल बार ना, कल शाम को ऐसे लिखे ल बैठे रहो ना, तो पासवर्ड ला मैं ना देखे हूँ, ऐसे कोचा कोचा के देखत रहो, तेके बार में खुलिस हे। 70वां बार में खुले हे, वो भी पूरा खोले तो नहीं खुली, 70वां बार में खुले हे। तो संगवारी हो, बात ऐसे रहिस, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली मैं रेडी हो चुके हूँ अपन, मतलब भाई यहाँ जाए बर। अब एकदम हल्का हल्का बारिश घलो होवत, ऐसे लगथे यार, देख सकते हो। तो डायरेक्ट चलत हूँ यार मैं, हाँ, ठीक है। पानी गिरत हे, डायरेक्ट घरे डाहर मिलहूँ भाई के, ठीक है। भाई पानी ब्लॉग बनात बनात जाहूँ ना, का कहथे, मोबाइल के कैमरा में ब्लर आए तो होना, ठीक है। तो डायरेक्ट भाई यहाँ जाके मिलहूँ, ठीक है। तो फाइनली निकल चुके हूँ मैं भाई यहाँ जाए बर, ठीक है। देख सकते हो गाँव हालत ला हमर, सब पानी गिरे के मारे चिकिर चाकर हो गए हे, देख सकते हो, ठीक है, एक प्रकार से। संगवारी हो, देख सकते हो फाइनली मैं पहुँच चुके हूँ भाई यहाँ, देख सकते हो यार, ठीक है, कोई घर दे। और सकरी वकरी लगे हा, जाके चिल्लाए लगी लगा। ये देख सकते हो भाई मन के घर कुछ इस प्रकार से, अभी कोनो नहीं लगत हे, चिल्लाए लगी भाई ला। देख सकते हो सामने में जबरदस्त तरीका से डेकोरेट करे, फूल वगैरह लगा है, ठीक है संगवारी हो। भाई अंदर डाहर ले आरो मिलत हे भाई के। संगवारी हो, देख सकते हो भाई यहाँ पहुँच चुके हो, एकदम जबरदस्त लगे है। सामने में देख सकते हो ये टाइप से पौधा वगैरह, ठीक है, ये दे। और भाई भी अंदर में बैठ के अभी आगी तापत ऐसा लगा संगवारी हो, देख सकते हो ये दे। भाई भी एकदम जबरदस्त आगी तापत बैठे है ये। बस भाई का बोलते, ठंडी में एकदम बारिश होथे, का बताऊं मैं, बहुत ज्यादा बारिश होथे। बारिश एकदम होथे, कुछ ज्यादा ही होथे हमर बहुत ज्यादा। हाँ। तो सबसे पहले तो जय जोहार संगवारी हो। जय जोहार। तो संगवारी हो, भाई के वीडियो में, चैनल में पहली बार देखो तुम्हें। मोर नाम मनीष वर्मा, आप मन जानत हो, एमजे विकास ब्लॉग मोर चैनल के नाम है। और भाई बहुत अच्छा वीडियो बनाते हैं, भाई के चैनल लाइक सब्सक्राइब कर देना। और संगवारी, बिल्कुल। हमारे गांव में, मतलब हमारे गांव नहीं, बहुत से गांव में 3 दिन से लगातार बारिश होता है, इतना ज्यादा ठंडी, बहुत ज्यादा। आप मन ब्लॉग के माध्यम से देखो, वीडियो में देखो। हाँ। और हम नहीं तो बस आगी तापत हन, काय करबो? काय करबो? संगवारी हो, अरे, ती देखत संगवारी हो, बड़े माँ इतनी नहा खो का चुके हैं ये। और माँ आगे। तो ठंडा पानी नहा, तुम गर्म पानी नहा, बड़े माँ? मैं हाँ, ठंडा पानी में नहाओ बेटा। अच्छा, ठंडा पानी नहाओ का संगवारी हो, देखत हो आप मन नहाओ ना, मतलब ये मन नहाए नहीं वाला। एक दिन तक नहाए नहीं वाला। संगवारी हो, और शिवम बेटा चैनल ला लाइक और सब्सक्राइब कर दो संगवारी हो, देखे तो बेटा चैनल ला। काबर कि नया नया खोले भी चैनल ला बाबू। हाँ, संगवारी हो, मतलब मैं दुलार, मतलब देश नहीं से मैं दुलार, हाँ। ये बात नहीं भाई, डबल कही देता संगवारी हो, मैं दुलार बनाए रहूँ चैनल। बनाए रहूँ। ऐसे मतलब रोज कंटिन्यू वीडियो आती रही, आप मन चैनल ला सब्सक्राइब करके बिल्कुल रखे रहना। पढ़ाई भी करेगा शिवम। हाँ, दोनों करके साथ में। और संगवारी में बता देना चाहता हूँ कि शिवम मन के ऐसे बहुत सारे वीडियो में लाते तो कि इखर मन के बहुत बड़े दुकान वगैरह दुकान है, डब्ल्यू कॉम में आप मन जाके चेकआउट कर सकते हो, बहुत अच्छा अच्छा कपड़ा और बहुत सारा साड़ी वगैरह सब आता है। हाँ। जाकर आप मन देखना का मस्त है। तो संगवारी हो, मैं यहाँ अभी अपन बड़े माँ यहाँ आया हूँ, ठीक है, मतलब एमजे विकास ब्लॉगर मन, मतलब वीडियो बनाते बड़े माँ मन हा, और कुछ कुछ जानकारी लेना है, मोला भी लगा है, मैं भी अभी नया नवा चैनल खोले हूँ, तो जानकारी लेना है कि कहाँ हो भाई यहाँ। तो लेथन डायरेक्ट बड़े माँ के इंटरव्यू टाइप से, मतलब शॉर्ट वीडियो लेथन, ठीक है। तो जय जोहार बड़े माँ। जय जोहार संगवारी हो। तो मतलब आप मन हा पहली वीडियो कौन कौन बना हो? पहली वीडियो तो मोर बेटा बनात रहिस हे मनीष हा। हाँ। त अकेला बनात रहिस हे, नागपुर तरफ रहिस त। हाँ, हाँ। त गांव तरफ आइस हे त मोला बोलथे, "मम्मी साथ में वीडियो बनाबे, अकेला तो बना बर थोड़ा हिचकिचाहट होथे, कोई भी होए।" हाँ, हाँ। जैसे अकेला बनात हस त थोड़ा यह नहीं होथे का, बोल बाल करने वाला चाहिए, बात करने वाला चाहिए। हाँ, हाँ। त मोला तो शुरू में कुछ हिचकिचाहट नहीं होइस, काबर कि मैं हा समूह चलात हूँ, अपन समूह के अध्यक्ष हूँ। अच्छा। त मोला बोले उले बर कोई डर वर नहीं लगिस हे ज्यादा। अच्छा। तो अउ कुछ मतलब का बोलथे, कई झन मन बोले बर एकदम हिचकिचाथे, त ते समूह में रथस त तोला हिचकिचाहट नहीं लगे? मोला कुछ नहीं लगे, काबर कि मैं शुरू से ना, हाँ। मतलब गुड़िया मन भी पढ़त वढ़त रहिस त दे, जैसे सर मैडम सब आते रहिथे हमर घर, काबर कि तोर बड़े पापा चपरासी में त जानत हस ना, त आते रहिथे त बात बात करत रहिथे उनका मन से, त मोला ज्यादा डर वर नहीं लगिस हे। त सीधा डायरेक्ट हमन मनीष दोनों शुरू करे हन बनाए के। अच्छा। अउ ज्यादा दिन में मनीष सन बनात, मतलब 2 साल होत हे। अउ हमर सब्सक्राइबर मन 7000 भी हो गए। त संगवारी हो, इसने मया दुलार देत रहू, ओकर बर दिल से धन्यवाद। अउ मोरो बर कुछ कही दे, मोरो बर। हाँ, शिवम बेटा के चैनल में अच्छा से लाइक और सब्सक्राइब कर दू संगवारी हो। हाँ, अउ मया दुलार पूरा भरपूर दू, काबर के एकरो चैनल अब 2000 होने वाला है। त संगवारी हो, दिल से अपन आप मन ला धन्यवाद देत हो। हाँ, अउ कुछ पूछना है? बड़े माँ से एक चीज और जानना चाहबो कि मतलब बड़े माँ पहली पहली वीडियो बनिस, ठीक है, तो अभी मतलब एकर सगा सोदर में का रिस्पॉन्स मिलिस हे, का खूब मतलब कहात रहिस सगा सोदर मन, तेला बताना चाहूंगा। हाँ, मोर सगा सोदर मन तो बहुत भरपूर मया दुलार दिस हे, बहुत। अउ जेन हा वीडियो में आना चाहथे, वो लाथन शिवम, अउ जो नहीं आना चाहे ना, वो जबरदस्ती नहीं करन, काबर कि कई झन कहिथे, "नहीं, नहीं, वीडियो मत बना," ऐसे कहिथे, त ओला नहीं लाना चाहन। अउ जो वीडियो में अच्छा खुशी से आना चाहथे, ओला हमन लाथन। अउ हमर सगा सोदर मन पूरा भरपूर मया दुलार देथे, अउ ओकर कारण से बढ़े भी बहुत हवे। अच्छा, हाँ, वैसे तो मया दुलार देथे, तो दिखा दिखा हे। हाँ, हाँ। अउ एक सवाल अउ है मोर से, ये एकदम मतलब मेन टॉपिक हरे संगवारी हो, ठीक है, वीडियो के। त एक सवाल ये है कि जैसे कि हमर गांव मतलब बहुत से ब्लॉगर है, त एक ब्लॉगर है तनु वर्मा ब्लॉग और विनोद वर्मा ब्लॉग करके है, मतलब दोनों झन देवा देवा वीडियो बनाथे मन ह। तो अपन मतलब विनोद भाई है वहाँ, मतलब तनु वर्मा ब्लॉगर के ओकर का बोलथे ओला? देवर हरे सर, देवर हो। देवर है, हाँ। तो ओकर भाई विनोद भाई के मतलब अभी सगाई होइस हे, वर्तमान में भी सगाई होइस हे। त हमर मतलब मनीष भाई बर भी मतलब कैसन टाइप के ओकर सगाई कब होही? बहू कैसन चाहिए मनीष के, मनीष यहाँ बहू कैसन रहना चाहिए, है नी? त हमन ला बहू ऐसन चाहिए, मतलब 12वीं उरवीं तक पढ़े रहे, थोड़ा खेती किसानी में भी बिजी रहे, दिमाग अच्छा से लगाए। हाँ, हाँ। अपन हिसाब से देखी मनीष हा। अच्छा, मतलब ते हा वही नहीं करत, ते नहीं खोजस। अब आजकल लड़का पसंद का, वो पसंद करी तो हम पसंद कर लेबो, हमला थोड़े चलाना, ओला चलाना है, है नहीं का? हाँ, हाँ, बात सही है। अब हमरो तबो लेकिन का है, सास बहू थोड़ा औरत हाँ, मिलजुल होना चाहिए। हाँ, हाँ। जैसे हम, हाँ, जैसे हम, वैसने हो जाए, काबर मतलब तीर तखार में मंगना चाहत हस कि एकदम दूल्हा अब वो किस्मत ऊपर है शिवम। फिर भी तबो ले का आते नहीं। कुछ कहीं दूर मतलब में, दूर में मांगना वैसे मतलब भाई नागपुर डाहन कमाए जाथे, नहीं, नहीं, नागपुर डाहन। अच्छा, शहर वाले बिल्कुल मोला पसंद नहीं आए। शहर वाले पसंद नहीं आए, काबर? गाँव डाहन मांगबो, लड़की ऊँचपुर रहना चाहिए, मस्त गोल चेहरा के। अच्छा। हाँ। तो शहर डाहन के और पसंद नहीं है? नहीं, मोला भी शहर खुद पसंद नहीं है और शहर वाले लड़की भी पसंद नहीं है। मोला का है, घर में अपन घर गृहस्थी संभाल ली, खेती बाड़ी संभाल ली, थोड़ा से अपन ब्लॉग व्लॉग भी बना ली, मन चाहे त। हाँ, हाँ। ऐसा लड़की चाहिए हमन ला। तो संगवारी हो, आज के मतलब बिग अनाउंसमेंट ये है कि हमारा जैसे मनीष भाई वीडियो बनाथे बड़े माँ साथ, तो ओकर चैनल नाम है मतलब एमजे विकास व्लॉग। तो मैं भी, मोरो चैनल के नाम है सीजी बाबू शिवम। तो ओला बड़े माँ पूछना चाहत हूँ कि कैसन टाइप के नाम मतलब ठीक है कि अलग है कि कैसन टाइप के रखना चाहिए तेला? हाँ, त अपन सोच विचार के बन, मोर तो दिमाग से ऐसे रखना चाहिए तोला, शिवम सीजी ब्लॉग रख ले। शिवम सीजी ब्लॉग। हाँ, ठीक है। संगवारी हो, मतलब नाम भी अच्छा लगत हे और का बोलथे ओला, मोर नाम में भी सूट करत हे शिवम सीजी ब्लॉग करके। तो संगवारी हो, एकर चैनल ला शिवम सीजी ब्लॉग से जानहू, बहुत बहुत ढेर सारा मया दुलार दुहू संगवारी हो शिवम ला। हाँ, हाँ। संगवारी हो, आज के वीडियो यही में हवे, ठीक है। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़।